राणी तू म्हाका सोडून गेलय, कशाक सोडून गेलय तू म्हाका? आता जवळजवळ 1 वर्ष हो दिली तू म्हाका सोडून गेलो, पण तरी पण तुका मी नाही सांगू शकतोय म्हाका कसा वाटता अजून पण मी नाही मूव ऑन होऊ शकणार. तू खंय असय कसा असय ता म्हाका नाही माहिती, पण तू असय तसा परत ये प्लीज, परत ये. नाहीतर माझे 500 रुपये कोण दितलो? माझे 500 रुपये घेतले ते दी म्हाका आणि जा मसनात.